इ ट्राइकोग्रामा का है ओके जानक है। ट्राइकोग्रामा एगो एकदम छोट पिलवा पत छेकरा आहे जे बहुत प्रकार कर दुश्मन पिलवा मन उपरे वार करेल, मतलब ओकर ऊपर आक्रमण करेल। ई एगो इसन पिलवा है। ई एगो अंडा परजीविया है जे दुश्मन पिलवा कर अंडा में अपन अंडा दे के उके नाश कर देल। ई नियर ई जैविक पिलवा नाशी कर काम करेल जे खाली दुश्मन पिलवा मन के मारेल और अपन प्रभाव छोड़ के पर्यावरणों के बेस रखेल। ट्राइकोग्रामा से जे पिलवा नियंत्रण करल जाए तो इके खेत में का लखे छोड़े है इके जाने है। इकर लगिन ट्राइको कार्ड के छोटका छोटका टुकड़ा में काट के पतई कर हेठे बटे स्टेपलर कर मदद से लगाए देवे, माने कि पतई कर जे हेठे बटक जे भाग रहेल उकर में ट्राइको कार्ड आयल सेके रोरे छोटका छोटका टुकड़ा में काट के और उकर हेठे बटे उके स्टेपलर से टाइस देव। ई विधि से ट्राइकोग्राम कर समान वितरण खेत में हो जाए। ट्राइकोग्राम सांझ बेरा छोड़े चाहिए, काले की दिन कर जे उच्च तापमान रहेल उकर में ई पिलवा मनक प्रतिकूल हो जाए। लगाए कर तनके देरी कर बादे ट्राइको कार्ड में जे राखल परजीवित मन आहे से ट्राइकोग्राम कर वयस्क रूप में निस्केक शुरू हो जाए। दुश्मन पिलवा मन कर परजीवन अंडा से निसकते वयस्क ट्राइकोग्राम प्रजनन लगिन मिलेन। ओकर बादे मादा ट्राइकोग्राम अंडा देख लगिन अपन दुश्मन पिलवा मनक अंडा के खोजेक शुरू कर देल। जैसे जैसे अंडा मिलते जायल ऊ ई मन में एक एक गो अंडा के देते जायल। एगो मादा ट्राइकोग्राम 30 से 40 अंडा के परजीवित कर देल। इकर प्रयोग विधि, इकर प्रयोग रोरे का लखे करब से के जानू। फसिल कौन कौन फसिल और कौन कौन उकर पिलवा है, शत्रु पिलवा है, दुश्मन पिलवा है और उकर में कितना मात्रा में इके लगायक है से के जानू। धान फसिल कर दुश्मन पिलवा है तना छेदक, अब इकर में कितना मात्रा में ट्राइकोग्राम के लगायक है। 1 लाख ट्राइकोग्राम जैपोनिकम या कि 5 ट्राइकोकार्ड प्रति हेक्टर प्रति सप्ताह 3 धाव लगायक चाहिए। दूसर फसिल है धान, इकर में जे पिलवा है इकर दुश्मन पिलवा है पत्ता लपटेक, इकर लगिन 1.5 लाख टी जैपोनिकम माने कि 8 कार्ड प्रति हेक्टर प्रति सप्ताह 3 धाव देख चाहिए। अगला फसिल है मक्का, इकर दुश्मन पिलवा है तना छेदक पिलवा, इकरो लगिन 1.5 लाख ट्राइकोग्रामा किलोनिस अंकुरन के 12वां दिन में और अंकुरन कर 22वां दिन में देख चाहिए, माने कि 8 कार्ड प्रति हेक्टर में देख चाहिए। अगला है बिलाती, बिलाती कर दुश्मन पिलवा है तंबाकू सुंडी, इकर लगिन 50,000 ट्राइकोग्रामा प्रिटियोनस प्रिटियोसम प्रति हेक्टर लगाए कर 30 दिना कर बादे प्रति सप्ताह 6 धाव लगाए चाहिए। अगला सब्जी फसिल है फुलकोबी, फुलकोबी कर दुश्मन पिलवा है उकर पतंगा, इकर लगिन 50,000 ट्राइकोग्रामा प्रति हेक्टर लगाए कर 30 दिन से प्रति सप्ताह 6 धाव इके लगाए चाहिए देख चाहिए। भाई ई तो होलक कि कैसे हमरे मन इकर प्रयोग करब फसिल मन में। अब देखब कि सावधानी का करेक है। पहिल है ई कार्ड के परजीवी निष्कायक कर विधि से 1 दिन पहले प्रयोग करें। दूसर है कार्ड कर 16 टुकड़ा के फाड़े कर चिन्हा से फाड़ के फरके कर देवे और तागा कर मदद से पतई मन कर हेठे बटे बांध देवे। काले की सूरज कर सोझे सोझ जे रोशनी पड़ेल से अंडा मन में ना पड़े, काले की अंडा वाला सतह भूई बटे रहेल से ले ई डर रहेल कि यदि सूरज कर रोशनी सीधा पड़ी तो अंडा पोड़ जाये। आगे कर सावधानी कैसन है। तीसर सावधानी है ट्राइको कार्ड के सांझ बेरा छोड़े चाहिए। चौथा सावधानी ट्राइको कार्ड छोड़े कर 1 हफ्ता आगे है और 1 हफ्ता कर बादे कोनो नियर कर पिलवा नासी कर प्रयोग नी करे चाहिए। पांचवा सावधानी, ट्राइकोकार्ड के एके नियर कर खेत में पसराए देख चाहिए।